webmediachhattisgarhnews.info द्वारा प्रदेश के कलाकार मन खातिर छत्तीसगढ़ी कलाकार समागम के आयोजन करे गे हवय। ये आयोजन म उत्कृष्ट कला के प्रदर्शन करइया कला मंडली मन ला पुरस्कृत करे के संगे संग प्रमाण पत्र घलोक दिए जाही। वेब मीडिया के संचालिका श्रीमती अमिता शर्मा ह बताइस के इच्छुक कला मंडली वाले मन अश्वनी नगर स्थित चॉइस फोटो स्टूडियो म बिहनिया 10 बजे ले लेके रतिहा के 9 बजे तक भेंट कर सकथे, अपन मंडली के पंजीयन करवा सकथे। संग म अपन सुविधा के मुताबिक समय अउ कार्यक्रम के विषय घलोक ले सकथे। कार्यक्रम के अउ ज्यादा जानकारी खातिर साहित्यकार सुशील भोले अउ संस्कृति कर्मी चंद्रा देवांगन ला घलो जानकारी ले सकथे। ये आयोजन के जम्मो पुरस्कार कार्यक्रम के प्रसारण webmediachhattisgarhnews.info म करे जाही। कला मंडली मन के पंजीयन के शुरुआत गणेश चतुर्थी के पावन अवसर म करे गिस, जेन पूरा पखवाड़ा भर चलत रही।